अस्सलाम वालेकुम। उम्मीद है कि आप सब खैरियत से होंगे। अल्लाह ताला आपके हक़ में आसानियाँ पैदा करे और बहुत ज़्यादा कामयाबियों से नवाज़े। मैंने कुछ दिन पहले एक पोस्ट लगाई थी टिकटॉक के ऊपर कि तौहीद और शिर्क में क्या फ़र्क है। तौहीद और शिर्क किस तरह से मतलब हमारी ज़िंदगियों में शामिल है, हमें पता भी नहीं चलता है। तो आपके अकॉर्डिंग तौहीद क्या है और शिर्क क्या है? मैंने ये अपनी ऑडियंस से क्वेश्चन किया था। बहुत से लोगों के बड़े अच्छे जवाब आए। जितना जितना जिसका ईमान था और जितना जितना जिसका एक्सपीरियंस था उसके अकॉर्डिंग उन्होंने बहुत अच्छे से मुझे अपनी बात समझाने की कोशिश की, ठीक है। और कुछ लोगों ने मुझसे पूछा कि आप बता दें आपके अकॉर्डिंग भी इस चीज़ को किस तरह से आप देखती हैं। इख्तिलाफ हो सकता है राय में, ठीक है, आप कर सकते हैं। हर एक का अपना एक नज़रिया होता है। मे भी हो सकता है जो मुझे फ़ील हो रहा हो वो आपको ना फ़ील हो, जो आपको फ़ील हो रहा था वो मुझे नहीं फ़ील हो रहा होगा, क्योंकि हमारे एक्सपीरियंस अलग है, हमारी तरबियत अलग है, हमारा चीज़ को या इस्लाम को देखने का परखने का जो नज़रिया है वो अलग है, ठीक है। लेकिन हर इंसान की एक राय होती है। मैं आपसे अपनी राय और अपनी मतलब जो मेरी सोच है वो मैं शेयर करने लगी हूँ। मेरे नज़दीक तौहीद बहुत बड़ी चीज़ है। इतनी बड़ी चीज़ है कि आप उसको अक्ली मेजरमेंट्स पे ना, मेंटली मेजरमेंट्स पे, दिमागी मेजरमेंट्स पे आप उसको जज नहीं कर सकते हैं कि तौहीद क्या है। बेसिकली तो तौहीद जो हमें इस्लाम से मिलती है उसका मतलब ये है कि आपने सिर्फ़ अल्लाह की इबादत करनी है। अल्लाह के सिवा किसी को शरीक नहीं ठहराना उसकी ज़ात में। अल्लाह ही है जो वाहिद हमारा जो है वसीले पैदा करने वाला है, हमें रिज़्क देने वाला है। यानी हमारी जो इबादत का जो दायरा है ना वो सिर्फ़ अल्लाह की ज़ात के गिर्द घूमना चाहिए। इसके अलावा हम किसी से मदद नहीं मांग सकते। अहादीस के मुताबिक हमारे जूते का अगर तस्मा टूट जाए या घर में कोई नमक मतलब ख़त्म हो जाए तो ये भी हमने अल्लाह से मदद मांगनी। हमने किसी बंदे को नहीं कहना कि तुमने ये मेरा काम करना है, बल्कि अल्लाह ताला से कहना है कि मेरे लिए असबाब बना, क्योंकि बेहतरीन असबाब बनाने वाली तो वो ज़ात है, ठीक है। इसलिए मेरा जो नज़रिया है ना वो मैं समझती हूँ तौहीद बहुत बड़ी चीज़ है। इतनी बड़ी चीज़ है कि आपको कदम कदम पे फ़ील होगा कि आपने अल्लाह से ही मदद मांगनी है। आप दुखी हैं, आपने किसी से दुख शेयर नहीं करना, आपके पास इतनी बड़ी मोटिवेशन है रब की ज़ात। आप उनसे बात करें, आपको ग़ैबी तौर पे ना अंदर कुछ स्पिरिचुअल एनर्जी फ़ील होगी, मोटिवेशन होगी। आप ज़िंदगी किसी भी जगह पे हैं ना, आप सिर्फ़ अल्लाह से रुजू करें, ये तौहीद में आता है, ठीक है। यानी आपके घर में कुछ नहीं है खाने को, अल्लाह से रुजू करें। कोई तंगी परेशानी है, अल्लाह से रुजू करें। किसी से दुख शेयर ना करें। यानी मेरे नज़दीक अल्लाह ताला ने पूरी की पूरी अपनी जो ज़ात है ना वो मुझे दे दी है। मुझे ऐसे लगता है, यानी मुझे तकलीफ़ होगी, मुझे टेंशन होगी, मैंने भागना है अल्लाह की तरफ। मुझे मेरे पास खाने को कुछ नहीं है तो मैंने कहना अल्लाह जी मुझे खाना दे दें। मेरे पास खाना नहीं है, मेरे पास नौकरी नहीं है, मेरे पास रोज़गार नहीं है, मैंने अल्लाह की तरफ भागना है। यानी मुझे ऐसे फ़ील होता है कि अल्लाह ताला ने अपनी ज़ात मुझे दे दी है कि मैं ही हूँ। किसी बंदे ने नहीं तुम्हारा काम करना, किसी बंदे ने आके तुम्हें दिलासा नहीं देना, किसी बंदे ने आके तुम्हें जॉब नहीं देनी अगर मैं ना चाहूँ तो। तो फिर बीइंग अ मुस्लिम मेरा फ़र्ज़ बनता है कि मैं उसी ज़ात की पैरवी करूँ, उसी ज़ात को इबादत में रखूँ, उसी ज़ात को अपनी बातों में रखूँ, उसी ज़ात को अपने ख़यालों में रखूँ और उसी ज़ात से कनेक्ट करूँ अपनी फ़ीलिंग्स को, ठीक है। आप ये सोचें कि हमने कितनी ज़्यादा लोग बना लिए ना, हम कनेक्ट हो जाते हैं दूसरों से। तो कोई परेशानी होती है फ़ौरन अपने बेस्ट फ्रेंड को फ़ोन मिला लेते हैं। तो अल्लाह ताला ने कहा मैं ही हूँ बेस्ट फ्रेंड, मददगार, रहनुमा, हमदर्द, हमराज़ मैं ही हूँ। तो जो एक तौहीद है ना वो मेरी ज़िंदगी में आ जाके हर पहलू कनेक्ट होता है अल्लाह की ज़ात से। आपका भी होता है, मुझे बिल्कुल पता है। अब शिर्क क्या है? शिर्क बेसिकली तौहीद की ज़िद है, ठीक है। शिर्क क्या है? तौहीद की ज़िद है। यानी जो चीज़ें तौहीद में हैं उनका उल्ट शिर्क है। जैसा कि मैंने बताया कि मुझे कोई भी परेशानी है तो मैंने अल्लाह से कनेक्ट होना है। लेकिन शिर्क कहता है कि अगर आपका कोई मसला हो गया, आपने तावीज़ की तरफ भागना है, किसी आलम, किसी बाबे की तरफ भागना है, ठीक है। आपका कोई मसला हो गया, आपकी नौकरी नहीं लग रही है, आपने टके-टके लोगों की मिन्नतें करनी है, ठीक है, आपने रिश्वत देनी है। आपने कोई अमल कर लेना है, कोई ऐसे चिल्ला काट लेना है, आपकी फ़लानी मुसीबत जो है इतने अरसे से पड़ी हुई है आपके घर में जो पड़ी हुई है उस चिल्ले की बरकत से वो ना ख़त्म हो जाएगी। शिर्क ये कहता है। शिर्क कॉन्सेप्ट देता है असबाब का जो गैर अल्लाह के हैं। मेरी बात समझने की कोशिश कर रहे हैं कि मतलब शिर्क आपको मौके देता है गैर अल्लाह से कनेक्ट होने के, गैर अल्लाह के साथ ताल्लुक़ कायम करने के और गैर अल्लाह के बताए हुए चीज़ों को आप अपनी लाइफ में लेके आएँ और आप जो है ना
لائف بالکل سیدھی گزاریں گے۔ اور شرک کی ایک سب سے بڑی مثال یہ بھی ہے کہ ہم نے جو یہ گرل فرینڈ بوائے فرینڈ والا کلچر بنایا ہوا ہے نا، ذرا سے اپسیٹ ہوتے ہیں تو اس کے ساتھ کنیکٹ ہو جاتے ہیں کہ تم سے نا مجھے ایک خاص وہ موٹیویشن ملتی ہے۔ یعنی ہم کہتے ہیں نا کہ اگر ہم پریشان ہیں تو ہم اپنے کسی بھی کلوز فرینڈ کو، یا کوئی لڑکی ہے کوئی لڑکا ہے اس کے ساتھ فون ملا لیتے ہیں، ہمیں سکون فیل ہوتا ہے۔ دیکھیں سکون تو اللہ کی ذات میں، اللہ تعالیٰ نے قرآن کریم میں فرمایا ہے۔ تو شرک کی ایک چھوٹی سی جھلک یہاں پہ بھی نظر آتی ہے کہ ہم نے اپنے دل کا جو راستہ ہے نا وہ کسی انسان کی طرف موڑ دیا۔ اللہ تعالیٰ نے ہمیں پیدا کیا، اللہ تعالیٰ کا یہ حق ہے کہ ہم اللہ تعالیٰ کے ساتھ اتنی زیادہ محبت کریں کہ دنیا کی ہر محبت اس کے سامنے کم لگے۔ ہمارا بینگ اے مسلم یہ حق ہونا چاہیے کہ ہم اللہ کے ساتھ سب سے زیادہ پیار کریں، پھر دوسروں کے فرضوں کی طرف آئیں۔ ہم اپنی ذات کا تو حق ادا کریں نا، ٹھیک ہے، ہم نے اپنی ذات کا حق ادا کرنا، لیکن ہم نے چھوٹے چھوٹے سے فرعون بنائے ہوئے ہیں اپنی ذات کے، چھوٹے چھوٹے سے ہم نے جو ہے نا وہ شرک پیدا کی ہوئی ہے، فرعونوں کے ہاتھوں سے ہم کنٹرول ہو رہے ہوتے ہیں۔ آپ دیکھ لیں اسپیشلی ہمارے کلچر میں یہ جو سب سے زیادہ لعنت آئی ہے نا، یہ گرل فرینڈ بوائے فرینڈ والی، اس کے ذریعے ہم لوگوں کے موڈ سوئچ ہو رہے ہوتے ہیں، ٹھیک ہے۔ ہم نے نماز نہیں پڑھی، فرق نہیں پڑتا، ہم نے کوئی روزہ قضا ہو گیا، فرق نہیں پڑتا کہ اس کو پورا کرنا ہے۔ ہاں ہماری بات قضا ہو گیا تو ہمارا موڈ جو ہے وہ آف ہو گیا۔ ایسا ہوتا ہے نا، مطلب آپ اپنے آس پاس بھی دیکھیں تو یہ چیزیں شرک میں آتی ہیں، یہ چیزیں اللہ کو پسند نہیں ہے۔ پھر اللہ تعالیٰ آپ کو اس چیز میں تکلیف دیتا ہے، اللہ تعالیٰ آپ کو اس شخص سے دور کر دیتا ہے، اللہ تعالیٰ آپ کو جو آپ کی بہترین چیز ہوتی ہے اس سے دور کر کے یہی سمجھانے کی کوشش کرتا ہے کہ کون ہے میرے سوا جو تمہیں سمجھ سکے، کون ہے میرے سوا جو تمہاری اس حالت کو دیکھ سکے جس حالت میں بھی تم رو رہے ہو، ٹھیک ہے۔ تو ہمیں اس چیز کا خیال رکھنا چاہیے، ہمیں اللہ کے ساتھ کنیکٹ رہنا چاہیے، اللہ تعالیٰ سے ایکسپیکٹیشن رکھنی چاہیے۔ بے شک ہمارا اللہ ہمارے انتظار میں بیٹھا ہوا ہے، اس کو کسی چیز کی پریشانی، کسی چیز کی ٹینشن نہیں ہے کہ دنیا کو کیسے چلانا ہے۔ ہم لوگ ہیں، ہمارے ساتھ ضرورتیں جڑی ہوئی ہیں، ہمارے ساتھ پرابلمس جڑے ہوئے ہیں، ہم ہی جو ہے مصروف بھی ہوتے ہیں، اللہ تعالیٰ نہ مصروف ہوتا ہے، نہ ان کے ساتھ پرابلمس ہیں، نہ ان کے کوئی وقت کی قید ہے۔ اللہ تعالیٰ آلریڈی آل ٹائم ہمارے لیے اویلیبل ہے، ٹھیک ہے۔ اسی طرح اپنی لائف میں نا یہ چھوٹی چھوٹی چیزیں، کسی سے ہیلپ لینا، اللہ ایک دفعہ کہنا ٹھیک ہے، دوسری دفعہ آپ کسی کو ہیلپ کا کہتے ہیں نا وہ بھی ٹھیک ہے، تھرڈ ٹائم میں بھی ہو سکتا ہے وہ بھول جائے، ٹھیک ہے۔ تھرڈ ٹائم اگر آپ اس کو کہیں گے نا تو اٹس مین آپ اس کے اوپر ڈیپینڈ کر رہے ہیں، آپ کا کام ہونا ہوا تو آپ کا کام اللہ کی طرف سے ہو جائے گا۔ آپ نے اکثر دیکھا ہوگا جب جاب کی تلاش میں لوگ جاتے ہیں تو اگلے کی منتیں کر رہے ہوتے ہیں، پاؤں کے نیچے تک ہاتھ رکھ رہے ہوتے ہیں کہ ہمارا کام کروا دیں، ہمیں نوکری مل جائے، ہمیں مزدوری مل جائے۔ تو یہ رزق جو ہے نا یہ بھی اللہ کے ہاتھ میں، اس میں بھی ہم کسی دوسرے کو کہتے ہیں تو ہم شرک کر رہے ہوتے ہیں۔ بیسک لٹرل میننگ میں ہم دیکھیں نا توحید اور شرک کو، یہ بھی شرک ہے۔ پھر آگے یہ ایک جنرل ڈیفینیشن تھی، پھر آگے آپ سوچ لیں کہ کوئی آپ کی زندگی کا کام ہے، آپ کسی کو کتنی ریکویسٹ کرتے ہیں، آپ کسی کے ساتھ کتنا زیادہ جو ہے اس کی منت سماجت کرتے ہیں، یہ سب چیزیں شرک میں آتی ہیں، اور یہی چیزیں آپ کو پین دیتی ہیں۔ جب ایک بندے کے بار بار آپ اس کو ریکویسٹ کریں گے، یہ چیزیں کیا بنیں گی؟ آپ کی پین کا سبب بنیں گی نا۔ تو یہ تمام تر چیزیں ہیں جن کو ہم نے اپنی زندگی میں سے آہستہ آہستہ نکالنا ہے۔ ہم لوگ خود بھی اسٹرانگ ہوں گے، جب ہم کسی کے ساتھ اتنا زیادہ وابستہ نہیں ہوں گے تو ڈیفینیٹلی ہمارے ایموشن ہرٹ نہیں ہوں گے، ٹھیک ہے۔ تو یہ میرے نزدیک ان دونوں چیزوں کا مطلب تھا۔ ہوپ سو کہ آپ لوگ کافی ساری چیزوں کے ساتھ کنیکٹ کریں گے، کافی ساری چیزوں کے ساتھ ایگری کریں گے۔ انشاءاللہ نیکسٹ ویڈیو میں پھر آپ سے ملاقات ہوگی، تب تک کے لیے اللہ حافظ۔